प्रदेश भाजपा के अध्यक्ष बने के बाद दंतेश्वरी मैया के दर्शन करे बर दंतेवाड़ा पहुंचिन किरण देव ह। कार्यकर्ता मन ह भारी गर्मजोशी के साथ करत हावे स्वागत सत्कार। प्रदेश म भाजपा के सरकार बने के बाद जगदलपुर के विधायक किरण देव ल प्रदेश भाजपा के अध्यक्ष के जिम्मेदारी दे गे हे। ये जिम्मेदारी ल ग्रहण करे के बाद आज पहली घांव किरण देव ह दंतेश्वरी मंदिर के दर्शन करे बर दंतेवाड़ा पहुंचिन। ए बेरा म दंतेवाड़ा जिला भाजपा के कार्यकर्ता मन किरण देव के गर्मजोशी के साथ म स्वागत करिन। अपन परिवार के साथ म पहुंचे किरण देव ह प्रदेश के खुशहाली अउ सुख समृद्धि के कामना लेके मां दंतेश्वरी ले आशीर्वाद प्राप्त करिन। तो माई दंतेश्वरी का आशीर्वाद, उनके श्री चरणों में शीश नवाने के लिए मैं, मेरा परिवार, सभी मित्रगण, यहाँ के सभी कार्यकर्ता, हम सब यहाँ पर आए हुए। तो सामने लोकसभा चुनाव को ध्यान में रखते हुए हमारा लक्ष्य पूरे छत्तीसगढ़ के 11 लोकसभा चुनाव को भारतीय जनता पार्टी जीत के लाने का लक्ष्य रखा है और सभी कार्यकर्ताओं की मेहनत से यहाँ जनता ने जिस तरीके से विधानसभा में आशीर्वाद दिया और जिस तरीके से आदरणीय मोदी जी की गारंटी, मोदी है तो मुमकिन है, सारी योजनाएं उनके नीचे तक धरातल पर, और जनता बेसब्री से इंतजार कर रही है। डबल इंजन की सरकार की हमने बात कही थी, केंद्र की तमाम योजनाएं जो पिछले 5 वर्षों में थम सी गई थी, कांग्रेस की सरकार ने इसको रोक दिया था और अब वो तेज गति से जनता तक उन योजनाओं का लाभ पहुंचेगा। ए बेरा म किरण देव के कहना रहिसे कि मां दंतेश्वरी के आशीर्वाद से प्रदेश भाजपा के अध्यक्ष होए के नाते उनकर जिम्मेदारी यही रही कि 11 में से 11 लोकसभा सीट में पार्टी ला जीत हासिल होवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।